और मेहरबानो, बात किस समय की? इंद्र का दरबार लगा हुआ है। उर्वशी नाम की परी ने नाच गाणे में कोई गलती कर दी। इंद्र महाराज ने श्राप देके स्वर्ग लोक तै जमीन पर मृत लोक में भेज दी। राजस्थान के जैसलमेर के जंगल में आके गिरी उर्वशी। संयोग ये बैठा, जैसलमेर का राजा भूपति शिकार खेलने के लिए जंगल में गया हुआ था। उसकी नजर उर्वशी पे पड़ी, उसके रूप को देख के पागल हो गया, प्रेम कर बैठा और उस परी के साथ में गंधर्व विवाह करके अपने घर ले आया। एक साल के बाद उर्वशी के गर्भ से एक लड़की का जन्म होता है, एक बेटी का जन्म हुआ। राजा भूपति ने ज्योतिष बुलाए, पुरोहित बुलाए कि मेरी इस लड़की का नामकरण करो और इसके भाग्य के बारे में बताओ। सज्जनों, 101 पंडित आए थे, लेकिन सबके माथे पे पसीना आ गया। न्यू बोले, महाराज, यो तेरे के जाम गया? यो तो तेरे नास का पेड़ जाम गया। राजा बोल्या, भाई, क्या बात करते हो, खुल के बताओ। तो पंडित बताते हैं कि राजा, तेरे या लड़की जो जन्मी है, या ज्यूं ज्यूं बड़ी होवेगी, जिसकी भी नजर इस पे पड़ेगी, उसकी नजर गंदी हो जाएगी और इसको पाने के लिए वो आदमी कुछ भी कर सकता है। या काल नै भाजेगी, तेरे रुके कोन्या, तेरा नाम खराब कर देगी। राजा ने उस लड़की को जल्लादों को सौंप दिया कि ले जाके मार दो इस लड़की को। सज्जनों, जल्लाद उस बच्ची को लेकर के जंगल में गए। एक खुदान, पीली मिट्टी खोदने की जगह थी, उस खुदान में उस लड़की को गेर के चले आए कि रात को कोई जंगली जानवर खा लेगा, आपे मर जाएगी। लेकिन पूरी रात वो लड़की जिंदा रही। सुबह के टेम एक कुम्हार और कुम्हारी मिट्टी खोदने के लिए खुदान में गए और उनको वो बच्ची मिल जाती है। कुम्हारी के कोई संतान नहीं थी, इसलिए अपनी बेटी करके उस बच्ची को कुम्हारी पालती है और उस लड़की का नाम रख दिया सोरठ। लोगो, लड़की जवान हुई, 15-16 साल की हुई, बड़ी खूबसूरत लड़की थी, क्योंकि परी की बेटी थी तो खूबसूरत तो आपे ही होती। मेहरबानो, सोरठ 15-16 साल की हुई। एक दिन एक बणजारा जिसका नाम था तस्वी बणजारा, तस्वी बणजारा उस गाम में आ गया और तस्वी बणजारे की नजर सोरठ के ऊपर पड़ी, प्रेम कर बैठा, बोला, कुछ भी हो भाई, इसने पा के रहूंगा, इसके साथ शादी करूंगा। कुम्हार कुम्हारी के घर गया, लेकिन कुम्हार कुम्हारी ने मना कर दिया कि भाई, तू बणजारा है, हम कुम्हार, हम तेरे साथ शादी नहीं करेंगे। किसी ने बताया कि भाई तस्वी बणजारे, किमे लालच दे, इनने पेट पाड़ के कोन्या जाम राखी है, कुछ लालच दे, तेरा काम बण जाएगा। तस्वी बणजारा कहता है, भाई कुम्हार, या तेरी छोरी सोरठ, इन्हें तराजू में धर ले, इसके बराबर सोने चांदी में तोल के इन्हें खरीद सकता हूं। कौन सा पेट पाड़ के जाम राखी थी, उसके वजन के बराबर सोना चांदी तुलवा दिया और वा छोरी तस्वी बणजारे को बेच दी कुम्हार कुम्हारी ने। लोगो, उस लड़की सोरठ को ब्याह के नहीं, खरीद के लेके आया बणजारा, लेकिन बणजारे को तो प्यार हो गया था उससे। टांडे में लेके आ गया। अपने टांडे में सारे बणजारा में वा भी इसी लागे जणु तारों के बीच चंद्रमा हो, बड़ी खूबसूरत। और एक दिन इसा सूत बैठा, वहां का राजा रोड, तस्वी बणजारे का दोस्त था, वो टांडे में घूमण आ गया। और राजा रोड की नजर जब सोरठ पे पड़ी, तो ये बाण का कुत्ते फेल हो गए। और अब बणजारी कितनी जोर की है, एकदम ते इश्क में पागल हो गया। और लोगो, न्यू बोल्या, इसने क्यूकरे भी करके इसने मैं पाके रहूंगा। लोगो, मंत्री साथ में था। पहली रागनी यहां से शुरू कर रहा हूं। मेरी पार्टी में ये छोटे छोटे बच्चे बड़े खतरनाक कलाकार हैं। मैं राजा रोड का रोल, अब मेरा बढ़िया चेला है लाल मिर्च, छोटा बच्चा लक्की, उसने राजा रोड बना रहा हूं और मैं खुद मंत्री बन के रहूंगा। क्या कहता है राजा रोड सोरठ को पाने के लिए? बोलिए गौ माता की जय। राजा साहब, ओ राजा साहब, के बावला सा हो रहा है? जब इस टांडे में आया अपने मित्र तपस्वी बंजारे से मिलने आया तो बड़ा खुश था, लेकिन अब न्यू कुत्ते से फैल क्यूकर भाई तेरे? यार मंत्री। हाँ? मन्ने प्यार हो गया। तन्ने प्यार हो गया? हाँ। इस उम्र में? हाँ, प्यार हो गया। ये प्यार क्या होता है भाई? प्यार की कोई उम्र नहीं होती। और प्यार बता क्या होता है? हाँ। जिसको हो जाता है, उसने मार के ही छोड़ा है। ओहो, तो राजा साहब, मुझे लगता है इब तू मरेगा। मरी वा भी देखी जागी, लेकिन प्यार हो गया मन्ने। पूछ किस ते? किस ते हो गया? सोरठ ते। सोरठ कौन? बंजारे की घरआली से। अरे, कितना गिरा हुआ राजा है तू। अरे राजा रोड, तेरा यार यो बंजारा तपस्वी, इकी घरवाली तेरी भाभी लागी, और तू कह इससे प्यार हो गया, गलत बात बिल्कुल। अरे यारी गई भाड़ में, यारी तो देखी जा, पर ये इश्क ऐसी कुत्ती चीज है जो यारी ने भी तुड़वा दे। इसका मतलब राजा ने भी कुत्ता बना दिया। हाँ, बना दिया। राजा साहब, आपका मंत्री होने के नाते आपको समझाता हूँ, ये इश्क करना आपके लिए नहीं, आपको तो प्रजा के भले की सोचनी चाहिए। मेरी बात सुन, फिर तन्ने भी बेरा पाट जाएगा कि इश्क किसी चीज है। अच्छा? हाँ। बताइए। सुना तो। हे रै इश्क बुरा जंजाल जगत में, यो ते तुड़वा दे सै यारी ने, चालण की ना आस रही। मार दिया बणजारी ने, मार दिया बणजारी ने। मेरा इश्क बुरा जंजाल जगत में, तुड़वा दे सै यारी ने। चालण की ना आस छोड़ी, मार दिया बणजारी ने, मार दिया बणजारी ने। हेलो। इश्क बुरा जंजाल जगत में, तुड़वा दे सै यारी ने, चालण की ना आस रह री, मार दिया बणजारी ने। ना रह री चालण की आस मेरे में, सत नहीं रह रही, इसके प्यार हो गया कलड़ा मेरे में। मेरी पिद्दी बैठ ले, मैं तन्ने लेके चलूंगा। चालण तेरे गोड्यां में दम नहीं रहा। ना, ले जाण की बात अलग है, पर कसूता प्यार हो गया मंत्री, किस प्रकार के मेरे कहिए अपनी बात, कहिए। हाँ। सारी दुनिया कहती आवे, नाश का ठोड़ इश्क हो सै, धन इज्जत माटी में मिल जा, घर का ओड़ इश्क हो सै। धन इज्जत माटी में मिल जा, घर का ओड़ इश्क हो सै। खाणा कमाणा तुरंत छूट जा, घर का छोड़ इश्क हो सै। मरे ना जीवे रे तड़फता, काचा कोढ़ इश्क हो सै। मरे ना जीवे रे तड़फता रे, काचा कोढ़ इश्क हो सै। आणा जाणा रे, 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 रे। आणा जाणा बंद करवा दे, आणा जाणा बंद करवा दे, खो दे रिश्तेदारी ने। अरे चालण की आस रह री, मार दिया बणजारी ने, मार दिया बणजारी ने। हमारे भाई रोशनलाल गुडानिया दोनों को 100-100 रुपए से मान सम्मान करते हैं। आप ताली बजा के भाई का मान सम्मान कर दो। राजा ने कहा कि काचा कोढ़ इश्क हो सै, जब यो इतना बुरा, धन्यवाद जी। जब अद्दर सिंह जोगे की ढाणी 100 रुपए, फिर जब यो घर ने छोड़ इश्क है, नाश की ओड़ इश्क है, काचा कोढ़ इश्क है, तो क्यों करे बावळे? ये तो हो गया, मेरे को नहीं पता। हो गया? मन्ने भी नहीं बेरा कि के हो गया मेरा, पर हो गया। अरे, कौन कहता है कि प्यार पूरा होता है? प्यार का तो पहला अक्षर ही अधूरा होता है, यो कदे पूरा नहीं हो सकता। पूरा मैं कर दूंगा। नहीं हो सकता। बणजारी का कट्ठा पाना करे दूंगा। ए बणजारे रे बणजारी का कट्ठा पाना करे दूंगा। कल तस्वी ने दावत देके, कल तस्वी ने दावत देके, यो तो खोसूं सोरठ प्यारी ने। चालण की ना संग रह री, मार दिया बणजारी ने, मार दिया बणजारी ने। डॉक्टर विजय सिंह जेरपुर से 100 रुपए देते, धन्यवाद। राजा रोड ने बहुत माड़ी बात कही है, के कही, दोबारा बोल के बता। धन चाहिए तो उसकी खातर माल खजाना कर दूंगा। अच्छा। ना मान्या तो तोप लगा के मौत निशाना कर दूंगा। एक बात मेरे आई याद, मैं इसा बहाना कर दूंगा, बणजारे और बणजारी का कट्ठा पाना कर दूंगा। अर कल तस्वी ने दावत देके खोसूं सोरठ प्यारी ने। मतलब तुम चाहते हो अगर धन मांगेगा तो धन दे दूंगा? हाँ। ना मान्या तो तोप लगा के मार दूंगा? मार दूंगा। अर जो न्यू भी ना चल्या, साम दाम दंड भेद, जो या बात भी ना चाली, तो कल तस्वी को दावत देके खोसे सोरठ प्यारी ने। प्यारी ने। राजा, कितनी गलत बात है। को काल ने तेरी बहू खोसन लागे, तन्ने किसा लगेगा? मेरी बहू इतनी सुथरी कोनी। फिर जिसकी सुथरी है, उसकी खोसेगा? हाँ, उसकी खोसूं। ये राजा के कर्म नहीं है। अरे मंत्री, तन्ने देखी नहीं उसकी सूरत सही तै। देखी तो मन्ने है कती नू। मैं बहुत जा रहे हो राजा। शीशा लगा के। गलत बात। ये प्रजा है तुम्हारी प्रजा, और प्रजा में हर लड़की, हर औरत आपकी भाण बेटी के बराबर। उसने छोड़ के। उसने छोड़ के? हाँ। मरेगा तू तो भाई, मरेगा। उसका रूप किसा है? हाँ। सुन। रूप चमके बिजली जैसा, नूर पद्मनी कित आई। देवलोक ने तज के नै या हूर पद्मनी कित आई। ए देवलोक ने तज के या हूर पद्मनी कित आई। मद जोबन में भरी पड़ी भरपूर पद्मनी कित आई। बणजारा के लायक कोन्या दूर पद्मनी कित आई। बणजारा के लायक कोन्या दूर पद्मनी कित आई। मेरा धरती के मां सोवे सै या। धरती के मां सोवे सै या। या तो तज के पिलंग देवारी ने। वे चालण की ना संग रह री, मार दिया बणजारी ने, मार दिया बणजारी ने। जिसकी इतनी सुंदर पत्नी हो, वो भला क्यूकर दे देगा? राजी राजी तो दे कोन्या। राजी ना तो बेराजी। बेराजी क्यूकर, तू ना मरवा देगा? मरवा दूंगा। ये बणजारे हैं अपनी पाग, तेरी रेरे माटी कर देंगे। वा भी देखी जागी। लेकिन यो भगवान है यदि सृष्टि पे, हाँ। यदि सै कोई अल्लाह, भगवान, क्रिश्चियन कोई भी है, तो मेरी एक बात मान जा, मन्ने सोरठ ते ब्याह करवा दे मेरा। मैं ब्याह करवा दे मेरा। तू करवा दे तेरा, मैं तो तन्ने भगवान मान लूंगा। मैं क्यों करवा दूं? मेरा मंत्री तन्ने नहीं रख रख्या फिर? ते ब्याह करवाणा तो इतना मंत्री ला रख्या है। बात सुन। हाँ। राजा साहब, तेरी शर्म करके कह रहा हूँ, तेरी जगह कोई और होता ना, मैं उन्हें पीटता ही। अच्छा। हाँ। तू मेरा बामण नाई बन जा फिर। तेरा बिचौलिया बन जाऊं? बिचौलिया। बात सुन। हाँ। राजा साहब, मैं फिर समझाऊं, ये गलत बात है। यो बणजारे माने कोन्या, इन्हें पता चल गई तो कल ने उरे आणा भी बंद हो जाएगा। बता तो दी मन्ने कि कल तस्वी ने दावत देके खोसूं सोरठ प्यारी ने। अरे यो ना माने तो इसने तू के दे सके है? कुछ भी दे दूंगा। तेरा राजपाट? दे दूंगा। सिंहासन? दे दूंगा। फिर के टिंडे लेगा तू? छोड़ दे दूंगा। हैं? खुट्टी में रह लूंगा। एक काम कर, तू बणजारे ने अपनी माँ दे दे। ना। ये कब काम चलेगा? शर्म कर राजा, शर्म कर, गलत बात। अर के था के भगवान मेरा यो काम कर दे। हाँ। कौन सा काम? सुन। बता। हे मालिक जै सुणता हो मेरे, आहा। ऐश करण का राह हो जा। सुन्नी सेज पड़ी कमरे में, पाँव धरण का राह हो जा। ओए सुन्नी सेज पड़ी कमरे में, पैर धरण का राह हो जा। अधम बिचालै नैया डोले, पार तिरण का राह हो जा। जे सोरठ प्यारी नहीं मिली तै मेरे मरण का राह हो जा। सोरठ प्यारी नहीं मिली तै मेरे मरण का राह हो जा। लख्मी चंदिया क्यूकर ओटूं, चंदिया क्यूकर ओटूं, तेरा खोटी इश्क बीमारी ने। चालण की आस सुनहरी, मार दिया बणजारी ने, मार दिया बणजारी ने। तेरा इश्क बुरा जंजाल जगत में, तुड़वा दे सै यारी ने। तेरे चालण की आस सुनहरी, मार दिया बणजारी ने, मार दिया बणजारी ने। देखे, खोसूं सोरठ प्यारी ने। बणजारा राजा रोड को अपना मित्र समझा करता था। राजा रोड कहता कि भाई, एक काम करिए तस्वीर बणजारे, कल मेरी तरफ से तेरे पूरे टांडे की दावत है। बणजारा बोले, भाई, काल थारे ना ब्याह, ना सगाई, ना लगन, के चक्कर है? राजा रोड बोल्या, भाई, कल मेरा जन्मदिन सै, हैप्पी बर्थडे मनावांगे अर केक काटेंगे, अर तेरा सारा कुणबा आणा चाहिए। अर सुण बणजारे, तेरा ब्याह होया है नया नया, भाभी ने जरूर लेके आइए, कदे इन रणमलंग ने ठाके ले आवे। बोला, ठीक सै। बोला, भाभी ने ना लाया तो उल्टा खंदा दूंगा। अब राजा रोड की ये बात सुन के बणजारा बड़ा खुश हुआ। बणजारा भी भीतर जाके सोरठ तै बोला, देख्या मेरा यार, इसे इसे यार है तेरे खसम के। देख राजा दावत पे स्पेशल मन्ने बुलावे है। अब सोरठ मन मन में सोचे, कुछ दाल में काला सै। क्यों? क्योंकि एक औरत, एक लड़की एक नजर में बता देगी कि इस लड़के की नजर गंदी है या अच्छी है। ये परमात्मा का आशीर्वाद होता है औरत को, एक नजर में बता देगी ये लड़का अच्छी नजर से देख रहा है, गंदी नजर से देख रहा है। सोरठ के मन में बहम था, सोरठ बोली, ना, आप चले जाओ। अब वो तो पहले भर राख्या था, बोला, बणजारी ने जरूर लेके आइए। जिद करके अगले दिन सारे टांडे को लेके तस्वीर बणजारा राजा रोड के महल में चला गया। अब महल में कड़े पकवान बन रहे थे, जाते ही कौली भर के मिल्या राजा रोड तस्वीर बणजारे तै। Our new बोला, भाई, एक काम कर, जो तेरा टांडा है, तेरे जो और साथी बणजारे हैं, इन्हें दूसरे महल में ले जा, उड़ै पूरी हलवा बन रहा है, वहां खवा, और तेरी और तेरी बहू की दावत मेरे महल में होगी। सारा टांडा दूसरे महल में 2 कोस दूर भेज दिया। बस महल में तस्वीर बणजारा, सोरठ बणजारी और राजा रोड और उसके सिपाही। अब बात करते करते राजा रोड कहता है तस्वीर बणजारे को, अरे बणजारे, तू मेरा यार है, आज मेरा जन्मदिन है यार, मेरे मन में न्यू आवे खाणे तै पहले दो दो घूंट ना मार ले। अब दो दो घूंट मार, बात सुन के बोले, यार कह तो सही, पर या सोरठ कदे डांटे पाछे। बोले, एक काम कर, इन्हें भीतर महल में छोड़ आऊं मैं, दासी बांदी देख लेगी, खा पी लेगी, आपां दूसरे कमरे में चाल के मगड़ मारेंगे। पटा लिया, इतने में पट जा मर्द माणस तै। भीतर दूसरे कमरे में बणजारी को लेकर चली गई दासी बांदी। अर बात करता करता राजा रोड तस्वीर बणजारे का हाथ पकड़ के महल के गेट पे ले आया और गेट पे लाके एक लात मारी, बाहर जाके पड़्या बणजारा। के कहाणी बणी, क्यूकर बणी, आइए सुनाते चलिए भाई। मेरे यार बणजारे, आइए तस्वीर बणजारे। अरे, अरे, मेरे रोड। आइए मेरी भाभी, अरे, आइए। रुक जा, मेरे ते तो मिल ले। रोड, रोड, आ जा। आ गया रोड। आ जा मेरे रोड, तेरे रोड काट दूं। वाह। भाभी ठीक सै? हाँ जी, अच्छी हूँ। अरे तू मेरे ते तो कर ले बात पहले, भाभी भाभी कर रहा गा। बेकार आदमी यार, कितने दिन में मिला है? आज मेरा जन्मदिन है। कोई बात ना, हैप्पी बर्थडे टू you. भाभी पे कहवा पहले। चल तू भी कह दे यार। हाँ, परां नै मुंह कर ले, फिर कहेगी या। के मैं के जेठ लागू हूँ? मैं तेरे तै 10 साल छोटा। मेरे तै छोटा? हाँ। हाँ, तू तो अभी पेट में ही है, तन्नै काढूंगा पकड़ के। ओ। यार तस्वीर बन जा रे, तू मजाक बहुत करता है। हाँ। और यो कड़े तै पीस ठा के लाया तो समझ में नहीं आई। अरे बणजारा में इतनी सुथरी तो कोन्या होया करती यार। बात खत्म कर तू, तेरा हैप्पी बर्थडे बोल दे, एक बार हैप्पी बर्थडे बोल दे इसने। Happy birthday. Thank you, thank you. इतनी जोर की thank you मत करे, और डर जाएगी। सुन भाई। हाँ। राजा हूँ यार, तू तो झटक जुआ कर रहा मेरी तो यार। मैं भी बणजारो सूं कोई, मैं न्यू ही सूं कोई। अच्छा। हाँ। एक काम कर ले। के? एक एक पैग का भी जुगाड़ है भीतर। अरे यो सोरठ ठीक कोन्या, आज पहली बार आया, अब तो खावां पीवांगे बस। अरे लुगाई करे करे, कौन लुगाई अवार्ड दे है, न्यू कह धणी तू पी के ले ले इनाम, सबकी नाटै है। दो दो पैग मारेंगे। एक काम कर, इसने तू मेरी और दो चार राणी उन कने छोड़ आ भीतर कमरे में, आपां दूसरे कमरे में बैठ के दो दो पैग मारेंगे। हाँ। और मन तन की बात करेंगे। तो इसने ढंग तै छुड़वाइए, कदे कोई पहरेदारी ले रहे नहीं। ना, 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 आजा सोरठ। अरे हाथ तो छोड़ दे, आप या क्या आंधी सै, आप चली जाएगी। चल। आजा मेरे पीछे आजा। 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 मैं भी चालूंगा। अरे तू रुक, मैं इन्हें छोड़ के आऊं। तो मैं भी साथ चालूंगा भाई, तेरो भरोसा बोले। जा तू चली जा, फिर मैं उरे खड़ा। ए, ए, ओ ढोलकिया कने जाके बैठ जा। हाँ, बड़ जा, कमरा में बड़ जा, लॉक कर लिए, कदे कोई आ जाए। इब बता। हाँ। कड़े तै लाया, पहले साची साची बता। अरे, यो है ना? हाँ। कड़े तै लाया, ब्याह करके लाया हूँ बणजारी मेरी, और कित तै लाऊंगा? साची में ब्याह करके लाया है? और? अरे, मेरा भी करवा दे यार इसा। करवा दूंगा, करवा दूंगा। ये भी, इसकी कोई भाण वाण भी कोनी, एक ही थी वो मैं ले आया, और के सिस्टम। तू एक काम कर। हाँ। तू इसने ही दे दे। इन्ने ही दे दे, तू दूसरे ले आइए। तू बावली बूझ तो नहीं है? हाँ, मजाक करूँ था, मजाक करूँ था। मजाक ही करिए, सीरियस में नहीं, पाड़ दूंगा रोड। हाँ। सुन, ये मेरे महल का दरवाजा है। अच्छा। बाहर देख कैसा सीन है महल के बाहर। बाहर तो ठंडी ठंडी हवा चाल रही है, बढ़िया। देख, देख, ए, निकल बाहर। हट, बाहर निकल। बाहर निकल। आया है ससुरा लेके बहू ने। के बात होगी? बाहर हट। कौन सै तू, मैं नहीं जानता तन्ने। अरे कोई बात नहीं। अरे बाहर निकल। कोई बात ना, फिर नहीं कहूंगा। हट। तो लाठी दे, एक बार लाठी देता हूँ यार। हट जा, मजाक कर रहा है के? मजाक की मैं बताऊं। दे, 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 दे। कोई बात नहीं। दे दे। अरे रब्बा दे, तू ले लाठी दे रे, सुन। इब नहीं कहूंगा। कोई बात नहीं। ऐसा, ए, बाहर निकल, लात मारूंगा, बाहर निकल। अरे अब ना कहूंगा मेरा बाप। बाहर निकल, मुझे तेरे जैसे यार की जरूरत कोन्या। तो ला, मेरी बहू तो दे दे मुन्ना सर। ए, कैसी बहू, कैसी बहू? मेरी सोरठ। ए, इब कोन्या आवे, गई भैंस पानी में। अबे, तेरे बाप की सरकार, जा, जा, सोरठ। ए। बाहर निकल, मारूंगा सुथरे। निकल जा। अरे तो मेरी बीरबानी तो देते काका। ये तो मेरी चाल थी। अगर बणजारे तेरे टांडे में मैं कुछ करता, तो तुम न जाने क्या करते। ये मेरी चाल थी, इब या तेरी बहू होगी मेरी। और तू जा, अपना रास्ता नाप। मुन जब भी बुलाया था कि तू? हाँ। रोड? हाँ। तेरा रोड पाड़ के रूं, दे दे मेरी तू बहू। किमी ना, ना जा परे को। साले जान। अरे राजा रोड तेरी दावत ने, यो तस्वीर जीते मार्या के चक्कर खा गया रे, दिवाला आ गया रे, पड़ा रे जमी पे बणजारा। अरे राजा रोड तेरी दावत ने, तस्वीर जीते मार्या के चक्कर खा गया रे, दिवाला आ गया रे, पड़ा रे जमी पे बणजारा। ओ बणजारे। हाँ। यो किराया ले अर लिकड़ आड़े ते। यो किराया कोन्या। जा। यो तो धन है, इस तै फौज टाइट करके तेरे रोड पाड़ूंगा मैं। अहे, के चक्कर खा गया रे, दिवाला आ गया रे, पड़ा रे जमी पे बणजारा। ओ भाई, ओ रोड, हट। मेरी बात तो सुन ले, हाथ लू कर दे, मेरी बात तो सुन। ना, कोन्या सुनूं। अरे मैं तेरा यार हूँ यार। किसा यार, कैसा यार? साथ खेला करते बचपन में। एक दो इसे शेंडी पीस और लिया, फिर यार बन जाऊंगा तेरा। अरे तेरा न्यू याद कोना, देख तेरी कच्छी पाट गी थी जंगल में छोटे से की, मन्ने अपनी कच्छी दी थी, तू मेरी बहू। आजा, कोई बात ना। कोई बात ना, नू समझ इब तने बहू दे दी। यार, मैं ही देता रहूंगा, तू नहीं देगा कुछ ना भी। मैं कोई ना दूं, मन्ने डर लागे है। भाई, ओ भाई, तेरे पैर पकड़ लूं यार, दे दे। इब चाहे तू मेरा किम्मे भी पकड़ ले, मैं नहीं दूं, नहीं दूं, नहीं दूं। चला जा ना साले, तोप लगा के उड़ा दूंगा। हट! अरे नहीं जरूरत यार बनन की, जै यार पेट का काला हो, मेरे जीण का राह हो जा जै मेरा जीत में पाला हो, मेरे जीण का राह हो जा जै मेरा जीत में पाला हो। जड़ ने काटण आला हो, जड़ ने काटण आला हो। अरे किस मतलब का प्यारा के चक्कर खा गया रे, तिवाला आ गया रे, पड़ा रे जमी पे बणजारा। अरे सुन ले बणजारे। हाँ। इब मैं के करूंगा? हाँ। इब तो मैं बैंड बाजे बुलाऊंगा। हाँ। और इस महल में खुशी मनाऊंगा। अच्छा भाई रोड, तेरी ये अच्छी बात तो है नहीं। आज तेरे यार की शादी है, आज तेरे यार की शादी है, हाय यार की शादी है, तेरे रोड की शादी है। आज तेरे रोड न पाड़ूंगा, आज तेरे जूते पाड़ूंगा, मुंह ने पाड़ूंगा, तेरे बाळां ने पाड़ूंगा, आज तेरे जूते मार। सुन मेरी बात। निकल जा। नू ना मानिए बणजारा हल्के में है। जै मैं अपना टांडा लेके आ गया ना, तो तेरा बैंड बाजा इसा बजा दूंगा, याद रखेगा। तेरे टांडे को एक तोप लगा के उड़ा दूंगा, सबने मार दूंगा। उरे मेरे कानी पां करके भी ना सो जाइए। तेरी तोप ने ओड़े दे दूंगा, जड़े तो सुबह सुबह जाया करे। सुन, घणा नहीं बोलेगा। अब मन्ने मजाक करते बहुत देर हो ली, मन्ने सोची भी मजाक कर रहा होगा, तू तो सिर पे चढ़ता आ गया। सुन। ए, मामूली सा बणजारा राजा के के बोले है? तो तू बड़ा राजा होगा, मेरी राणी दे दे ना मेरी बहू उल्टी। हट, नहीं देता। क्यों नहीं देता? मेरी मर्जी, पाई पाई चीज। पाई? नहीं देता। अच्छा, देनी पड़ेगी, सुन। ना दूं। देनी पड़ेगी, सुन ले मेरी बात। तेरे में ताकत हो तो ले ले, आजा। ताकत हो तो? हाँ। तो एक बार तू ये गेट खोल और मुन ऊपर चढ़वा, तुन ताकत ही दिखाऊं आज। गेट नहीं खोलेगा, बस जाली में के बात कर ले जो तने करनी से। चाल भाई। अरे किते जाण का रास्ता कोन्या, डूब मरूं कित जाके, सारी उम्र भूलूं कोन्या मैं तेरी दावत खाके। ए, सारी उम्र भूलूं कोन्या तेरी दावत खाके। यारपणे में घरां बुला के, यारपणे में घर बुला के। मेरा बिन देखे सर तारा के चक्कर खा गया रे, तिवाला आ गया रे, पड़ा रे जमी पे बणजारा। ओ बणजारे, अरे तू तो रुपये मांगणे में रहिए, देख। हाँ। देख किसी जोड़ी लागे। अरे दे दे रे, मैं नहीं लेता रुपये मेरी बहू। ए, देख पन्नी। भाई कुश्ती आले कुश्ती कर लियो, रागणी वाले रागणी सुनो। सुन, रुक भाई, ओ रुक। ना, ना, इब तू चाहे मेरे लात मारिए, मैं आऊंगा। सुन, ए, बाहर निकल। मेरी बहू उल्टी दे ना, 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 ना। मार दूंगा उधर। सिपाहियों! सिपाही बहू, ओ रे। नहीं, सुन, ले और ले ले, ये सुरेश बारड़ा ने दिए है। बावली बूच बांध रहा है, और ले। ले ले, पकड़। अब बावली बूच, इसके बराबर सोना चांदी तोल कर जब लेके आया था मैं। अच्छा। बन रहा राजा की पूंछ। उसके भी ले ले। भाई, ओ रोड। इधर आओ सिपाहियों दोनों। ओ भाई, मेरी बहू दे दे। साले, बदबू आती है तेरे में से। अच्छा। जब तो न्यू कहतो मेरे भाई, बस बदबू ना हो। इसको पकड़ो, बाहर फेंको ससुरे को। छोड़ दो रे ओ। एक बार मैं, अरे बंजारे। मारो खागे। करो, बाहर करो इसको। रुक जा रे। भागो। मैं ना जाऊं, मेरी बहू लेके आओ। नहीं। अरे, ओ। बाहर, बाहर, बाहर। अरे, ओ, डट जा रे। एक, दो, और ये ले, तीन। सोरठ, तेरे को पाके मन भर गया, तुम मगर साथ देने का। अच्छा, इसके सामने कर रही न्यू है? अरे, मेरा आगे तो मत करा, मेरो क्यों खून फूका सा तू? तुम मगर साथ देने का वादा करो, मैं यूं ही मस्त नगमे सुनाता रहूं। तुम मगर साथ देने का वादा करो, नगमे सुनाता रहूं। आजा। किते जाण का रस्ता कोन्या, डूब मरूं कित जाके, आंगा करके घलवा ल्यूंगा, घल गया तो मेरे गल में फांस घली ते, घलवा ल्यूंगा गल में फांस घली ते। सोरठ प्यारी नहीं मिली ते, सोरठ प्यारी नहीं मिली ते। अरे के जीने में म्हारा के चक्कर खा गया रे, दिवाला आ गया रे, पड़ा रे जमी पे बणजारा। राजा रोड तेरी दावत ने, 10वीं जिले म्हारा के चक्कर खा गया रे, दिवाला आ गया रे, पड़ा रे जमी पे बणजारा। इतना गिड़गिड़ाया, इतनी मिन्नत करी, थोड़ा सा रहम आ गया मेरे दिल में। मैं तन्ने दे दूंगा सोरठ। भाई दे दे, हो तेरे पैर पकड़ लूंगा, ला। आ जा। ला दे दे। पकड़ ले। ये ला। ला पकड़। तोड़ेगा के? मैं तन्ने सोरठ दे दूंगा। अच्छा। पर दूंगा तन्ने मैं 1.5 साल में। घस के दूंगा। 1.5 साल में घस के देगा? हाँ। के मन्ने 40,000 में मोल ल्या राखी हो? तू एक काम कर। हाँ। तू 1.5 साल का सोने चांदी का ब्याज ले लिए, तन्ने ब्याज सहित दे दूंगा। भाई, उतना ही सोना चांदी और ले ले, पर इसी चीज मेरी बहू दे दे यार भाई। देख भाई, यारी दादी की पूंछ में गई। और ना, ओ निकल। भाई, भाई, साथी। ना, ना, ना। भाई, दे दे यार, प्लीज यार। तू क्या कर रहा है मेरे? कुछ ना। दे दे ला। देख, प्यार से कहता हूँ, अगर जान की सलामती चाहता है तो निकल जा, नहीं तो मैं तुझे गिरफ्तार करवा दूंगा। यारी दोस्ती वाली फिर दुनिया नू कहेगी, देख दोस्त ने दोस्त मरवा दिया। मैं अब पाणी सिर तै ऊपर जा लिया, लास्ट बार कह रहा हूँ, डूब गया पाणी। तू चार तस्वीर बन जा रहे होंगे, उससे भी ऊपर पाणी सै, छोड़ूं कोन्या इसने। तो कहने का मतलब तू मजाक ना कर रहा? ना, बिल्कुल कति सीरियस। द्या कोन्या? दूं नहीं बिल्कुल भी। ना द्या? ना। अरे कद दे द्या? ना दूं। कद दे द्या, मैं नू कहूं सूं। ना दूं। ना द्या? ना। देख लिए। यार तू के मांगे है? मेरी बहू दे दे उल्टी। ना। जा चुपचाप नू कह दे, नू कह दे, बांदियो, लियाओ बहू ने, जा कह दे। बुलाऊं? हाँ। सिपाहियों, इसको ठा के बाहर फेंकिए। ओ, डट जाओ, सुनो, चल तो मैं कुछ नहीं कर रहा, मन्ने बहू भी नहीं चाहिए, पर बेटा। हाँ, बेटा। अब कोन्या यार यूरोप, तू बेटा पोता है मेरा, सुन। और अब हाँ। तू क्या सोचेगा, छोड़ दूंगा तने? अरे तू, तेरे एक बरगे वरना कितने हांडे हैं? सुन, बरगे नहीं। हाँ। मेरी सोरठ तो लेके जाऊंगा। हाँ। और तेरी वा पोरठ जो लकोया डोला था ना, तेरली ने। दूसरी ने? हाँ। हाँ। वैने भी ले जाऊंगा और तेरी माँ ने और मेरे बाप ने करूंगा सेट, सुन। तू सोरठ का एक बाल भी ना ले जाएगा। अच्छा? जा। सुन ले मेरी बात। अरे मान सिंह, गुरु मान सिंह, सतगुरु की बाणी, झूठा जंग जोवे सै। आंगे ते मेरी बहू खोस ली, भाग पड़ा कित सोवे सै। आंगे ते मेरी बहू खोस ली, भाग पड़ा कित सोवे सै। सोरठ का मारा रोवे सै, सोरठ का मारा रोवे सै। श्री लख्मीचंद बेचारा के चक्कर खा गया रे। दिवाला आ गया रे, पड़ा रे जमीन पे। अरे राजा रोड तेरी दावत ने, 10वीं जी ते मार्या के चक्कर खा गया रे। दिवाला। रोता तस्वीर बणजारा विचार करता है के राजा रोड़ इतना बड़ा पावरफुल आदमी, राजा, तेरी के औकात? अगर तू ज्यादा दंगा मस्ती और करेगा तो ये तोप लगा के तेरे पूरे टांडे, तेरे परिवार को भी खत्म कर देगा। पूरी रात तस्वीर बणजारा सोरठ की याद में रोता रोता निकाल देता है। सुबह के 4 बजे मन में ख्याल आया के रे लोहे नै लोहा काटै है, लोहे नै लोहा काटता है। एक काम कर, राजा रोड़ तै कोई दूसरा राजा बिठा दे, आपे अकल आ जाएगी। एक दूसरी रियासत का राजा था जिसका नाम था राजा खंगार। खंगार की और रोड़ की दोनों की आपस में न्यू खींची रहा करती थी। सज्जनो, राजा खंगार भी तस्वीर बणजारे का मित्र हुआ करता था, दोस्त था। राजा रोड़ नै बहू खोस ली और रोता रोता तस्वीर बणजारा राजा खंगार के पास जाता है और क्या कहता है, सुनिए आगे क्या लिखा। हाँ मेरे यार तस्वीर। मेरे भाई। हाँ। आज एक बहुत बड़ी बात लेके तेरे पास आया हूं। बहुत बड़ी बात? ऐसी क्या बात है? अगर तेरे पे मेरा काम ना बना, तो एक दोस्त होने के नाते तू मुझे जहर दे देना, मैं मर जाऊंगा इससे बढ़िया ते। भाई, ऐसी बात मत कर, जो भी तेरा काम है वो मैं पूरा करूंगा। तो धन्ना भाई सुनिए। आज न्यू तेरे आगे रोणा पड़ गया। अच्छा। तू मेरा बाळकपण का यारी। हाँ। उस राजा रोड़ नै छल करके मेरी खोस लई बणजारी। ओए राजा रोड़ नै छल करके मेरी खोस लई बणजारी। अर न्यू तेरे आगे रोणा पड़ गया बाळकपण का यारी। राजा रोड़ नै छल करके मेरी खोस लई बणजारी। ओए राजा रोड़ नै छल करके मेरी खोस लई बणजारी। मेरा काम बणा दे भाई। तेरी बणजारी खोस ली? हाँ। लुगाई का मारा रोवै? बिल्कुल। अरे पागल हो लिया तू, लुगाई तो और लिए दूसरी कोई। ना, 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 या तो सोरठ चाहिए और ना तो जहर चाहिए। और उसने खोसी क्यों? सुण के कहाणी बणी, सुण भाई। सुणा दे। राजा रोड़ नै प्यारा बण के दावत एक दई थी, बणजारी भी मेरी गैल में दावत खाण गई थी। अरे 15, 16, 20 बरस की सोरठ हूर नई थी, सोना चांदी तोल बराबर वा मन्नै मोल लई थी। ओए सोना चांदी तोल बराबर वा मन्नै मोल लई थी। न्यू बोल्या, मेरा जन्मदिन सै। अच्छा। अपणे घरां बुलाए। हाँ। अर हम ताह दिए वा घाली कोन्या, हम ताह दिए वा घाली कोन्या, अर घरां राख ली प्यारी। राजा रोड़ नै छल करके मेरी खोस लई बणजारी। ओए राजा रोड़ नै छल करके मेरी खोस लई बणजारी। राजा खंगार। हाँ मेरे भाई। मन्नै बहुत मिन्नत करी, उसके पैर पकड़े। अच्छा, न्यू कह के बुलाया कि मेरा जन्मदिन है। दावत पे बुलवाया था। और खुआ दी पूरी तेरे ते? पूरी। एक बासी रोटी का टुकड़ा भी नहीं खवाया। और बहू भी खुसवा ली। और बहू खोस ली। इब नू बता, मैं के करूं? मेरी मदद कर। मदद करूं? मैं तेरे पास नहीं आता। देख। मैं तेरे पास नहीं आता। अरे कई दिन ताईं खटका नगरी ते जंग झोंक के चाल्या आया। हट के फिर ना दई दिखाई, टोह के चाल्या आया। ओए, हट के फिर ना दई दिखाई, मैं टोह के चला आया। अरे अपणी गलती रे अपणे हाथां हो के चाल्या आया। राजा आगे न पार बसाई, मैं रो के चाल्या आया। ओए राजा आगे न पार बसाई, मैं रो के चाल्या आया। इब तेरे सेती अर्ज करूं, मैं तो तेरे सेती अर्ज करूं, तू लाज राख दे म्हारी। राजा रोड़ने छल करके मेरी खोस लई बणजारी। राजा रोड़ने छल करके मेरी खोस लई बणजारी। राजा खंगार, अगर मेरा दोस्त है, आज यारी का फर्ज निभा दे। आज दुनिया में ये मिसाल दिखा देना कि देख, रोड़ जैसे नकली दोस्त भी होते हैं और खंगार जैसा असली दोस्त भी होता है। और तेरे लिए मैं क्या सोचता हूँ, तो सुन मेरी बात। कह दे। हाँ। अरे तन्ने पता न मैं जाणू, मेरा अंग टूट लिया गामा। जे राजा ते करूं लड़ाई, काम नहीं देना हम्मा। पलटन फौज रिसाले चाहिए, पलटन फौज रिसाले चाहिए। नहीं लड़न का सहामा। तू मेरे लेखे, देख कितनी बड़ी बात कही, तू मेरे लेखे किरसन से और मैं तेरा यार सुदामा। वे तू मेरे लेखे किरसन से और मैं तेरा यार सुदामा। बस इतनी बात मान लिए, बस इतनी बात मान लिए। अरे इतनी बात मान लिए, मन्ने तेरा भरोसा भारी। राजा रोड़ ने छल करके मेरी खोस लई बणजारी। राजा रोड़ ने छल करके मेरी खोस लई बणजारी। इतना बता दे, मेरी मदद करेगा या नहीं करेगा? मदद तो बिल्कुल करूंगा तेरे साथ में, पर मेरी बात सुन। हाँ। एक लुगाई के चक्कर में क्यों? मेरी बात सुन, बणजारी खोस ली तेरी, दूसरा ब्याह कर ले यार। नहीं, वाई बणजारी चाहिए। वाई चाहिए? मेरी नाक की बात है, बात बणजारी की कोन्या। अरे न्यू तो कोई भी खोस लेगा किसे की बहू। या भी बात है। और जे तू डर गया हो उससे, तो हट पीछे। डरा नहीं हूँ। बन गया काम। मेरी बात सुन। हाँ। बिल्कुल तेरा साथ दूंगा। तैने मुझे कृष्ण बताया और अपना आप को सुदामा बताया, बिल्कुल यारी निभाऊंगा। मैं चाहता हूँ तू ऐसा यार बने उनकी तरिया। बिल्कुल यारी निभाऊंगा। किसकी तरिया? किसकी तरिया? उनकी तरिया बन। जुकर बीर के कारण, बीर के कारण रोया था ओ सुग्रीव बिचारा, हंगे तै बली ने बहू खोस ली, दशरथ सुत ने मार्या। हंगे तै बली ने बहू खोस ली, दशरथ सुत ने मार्या। एक और। एक और। जुकर, अरे द्रौपदी छेड़ी कीचक ने, भीम बलि ललकार्या। तू भी उनकी तरिया बन के कष्ट मेट दे म्हारा। ओए तू भी उनकी तरिया बन के कष्ट मेट दे म्हारा। बेरा तै लख्मीचंद मरण नै हो रह्या, लख्मीचंद मरण नै हो रह्या। तू काट मेरी बीमारी। राजा रोड़ नै छल करके मेरी खोसली बण जा री। Our new तेरे आगे रोणा पड़ गया बालकपण का यारी। राजा रोड़ नै छल करके मेरी खोसली बण जा री। राजा रोड़ नै छल करके मेरी खोसली बण जा री। और राजा खंगार ने कह दिया कि मैं वचन देता हूं, तेरी बणजारी को छुटा के जरूर लाऊंगा। लेकिन खंगार रोड़ से कमजोर था। मन में सोचता है कि कौन करेगा इस काम को। राजा खंगार का भाणजा था जिसका नाम था बीजा। बीजा को बुलाता है और उधर वह बणजारी सोरठ महल के भीतर है। 2 दिन हो गए, कुछ खाया नहीं, रोती बिलखती रही। और 2 दिन के बाद राजा रोड़ जाता है बणजारी के पास, सोरठ, और बणजारी के क्या सवाल जवाब होते हैं, आइए सुनाते हैं। जोरदार ताली का। मेरी राणी, मेरी पटराणी, मेरी सटराणी, मेरी भटराणी। ओ राजा रोड़, अपनी जबान को लगाम दे और तमीज से बोल। ना तो मैं तेरी रानी हूं, ना कोई तेरी पटरानी हूं। मैं सिर्फ अपने बंजारे की बंजारी हूं। अपनी औकात में रह के बोल। जो तूने मेरे बंजारे के साथ धोखा किया, ये तूने अच्छा नहीं किया। कीड़े पड़ के मरेगा तू, कीड़े पड़ के। कीड़े पड़ गए? हाँ। नाली की मोरी की ईंट नै चुबारे चढ़ाई मन्नै, देख। न्यू कहा, ओ राजा रोड़, ऐसे बोल, मेरे प्राणनाथ रोड़ साहब। ओ प्राणनाथ, तुझे बोलूं प्राणनाथ? और के? अरे तू तो आदमी कहलाने लायक नहीं है, एक नंबर का बेईमान मक्कार आदमी है तू। इतनी सुथरी छोरी, चाहे गाली भी बकै, सुथरी लागे है। देख, मैं तुझे सिर्फ ये समझाना चाहती हूँ। हाँ। कि जहां से तूने मुझे बंजारे से छीना है ना, मुझे मेरे बंजारे के पास जाने दे। काल नै न्यू कहण लगी, मैं तो माँ के पेट में तै लिकड़ी, माँ के पेट में उल्टी जाण दे। क्यूकर यो कोई हो सके? कोई पागल हो रही है। पराई स्त्री पर बुरी नजर रखनी अच्छी बात नहीं। पराई कड़ै, तू तो मेरी है। पराई कड़ै होगी तू? देख, अपनी औकात में रह और अपनी हद में रह। ए, बहुत देर होगी बोलते हुए। तेरे कारण मैंने अपनी औकात का ध्यान नहीं दिया। अरे मामूली सी बणजारी को, मेरी औकात देख, मैं यहाँ का राजा हूँ, फिर भी मैं तुझसे प्यार कर बैठा। मन्नै सोची राणी बणके तू तो खुश हो जाएगी। लेकिन मुझे तेरी कोई रानी वाणी नहीं बनना है। मैं बंजारी हूँ और बंजारी में ही खुश हूँ। नाली का कीड़ा नाली में खुश रहता है। हाँ। लेकिन मैं तुझे नाली का कीड़ा नहीं समझता। अच्छा? मैं तो तुझे मेरे दिल की कीड़ी समझता हूँ। ओए! हाँ। ज्यादा बकवास मत कर। और मैं तुझे अब भी समझा रही हूँ कि इन औरतों के चक्कर में जो जो फंसा है ना, उनका नाश हो गया। तू भी मुझे जाने दे यहाँ से। मेरी तरह कोई नहीं फंसा। अच्छा। मैं तो अपना नाश हथेली पे लेके चला हूँ। तू मरेगा। मरणा तो एक दिन तुझे भी और मुझे भी और ताऊ नै भी है। ना, तेरा टाइम निकट आ रहा है। जो स्वाद लेके मरे, वही तो जिंदगी है। अरे, देख। दुनिया न्यू कहे, न्यू कह अगले जन्म में तू कुत्ता बणेगा। किसे नै देख्या अगला जन्म? इस जन्म में कुत्ते बरगी जिंदगी जी ले, न्यू भजन करता हांड, इसी नै ना देखे। मैं उन पागलों की तरह बात नहीं करता हूँ। राजा रोड़, मेरी बात सुन। हाँ। कि किसी को किसी की तन्हाई मार गई। हाँ, हाँ। और किसी को किसी की रुसवाई मार गई। ओहो। और वो रावण भी बुरा आदमी नहीं था। हाँ। उसे भी राम की लुगाई मार गई। ठीक है। तू भी एक लुगाई के चक्कर में मरेगा। देखो कितनी बड़ी बात है। हाँ। मैं भी लुगाई के चक्कर मरूंगा और यो न्यू करा, ओहो, जणु यो हनुमान जी है। ओहो। समझ रहा है वो बात को, पर तू नहीं समझ रहा, तेरी अकल में बात नहीं आ रही है। इनकी तीन तीन गर्लफ्रेंड मिलेगी, कदर भूल में हो। तू चाहता क्या है? मैं चाहता हूँ कि तू चौपड़ सार का खेल खेलेंगे बैठ के। अच्छा। जिससे तेरी मेरी नजदीकी आ जाएगी। जो तू हारगी तो तू मन्नै I love you बोलेगी, और मैं हारगा तो मैं तन्नै बोलूंगा। तो इस भूल को तो तू भूल जा, ऐसा कभी नहीं हो सकता। ऐसा ही होगा। ये बंजारी सिर्फ बंजारे की है और बंजारे की ही रहेगी। भूल जा बणजारे, मर गे बणजारे। ऐसे नहीं मर सकता बंजारा। अब राजा और तू रानी, राजा को रानी से प्यार हो गया। चलिए भाई। सुन ले बात। हाय। कैसे? मैं तो तेरे प्यार में सुर ताल भी भूल गया। संभाल के राख अपने स्वर को। थोड़ा हाथ तो मिला। अरे चौपड़ सार खिला दे राणी। अच्छा। राणी बण के मेरी। तो मेरी बात भी सुन ले। कह दे। तू बेईमान लुगाड़ा सै ना, बहू बहू ना तेरी। तू बेईमान लुगाड़ा सै ना, बहू बहू ना तेरी। मैं बेईमान लुंगाड़ा? लुंगाड़ा। है चौपड़ सार खिला दे राणी, सोरठ प्यारी मेरी। तू बेईमान लुगाड़ा सै, मैं बहू बनूं ना तेरी। तू बेईमान लुगाड़ा सै, मैं बहू बनूं ना तेरी। हेलो। पंडित लक्ष्मी चंद दादा ने केवल तीन रागणी बणाई, दो चश्मीना तो सारी अकेले अकेले की बणा रखी, आमे सामे की दादा केवल तीन रागणी बणाई। एक तो पूरणमल में ऊठ क्यूं तळे पड़ी मेरी नार, सुणी होगी आपने। एक रागणी यक्ष और युधिष्ठिर के प्रश्न उत्तर, और एक ये रागणी। दो चश्मी अपने सांग में बहुत कम बणाई। ये वही रागणी आपको सुणा रहे हैं। कोई बात अच्छी लगे तो हमारे लिए नहीं, पंडित जी के लिए तालियां बजा दे करो, अच्छा लगता है। आइए। हाय राणी बणावण, राणी बणावण की खातर, तू राणी बणावण की खातर, हाँ। इन महलां में डाटी सै। हल्की दावत दे करके तने मेरी गर्दन काटी सै। हल्की दावत दे करके तने मेरी गर्दन काटी सै। तने अपणी राणी बणाऊंगा, मन्ने लाखां में छाटी सै। पहलम ते तन्ने जाण नहीं थी, इब मालूम पाटी सै। पहलम ते तन्ने जाण नहीं थी, इब मालूम पाटी सै। सोरठ, तेरे जो वस्त्र है, हाँ, छोड़ इन्हें। ये गंदे हो रहे हैं, इनको उतार। अच्छा। राणियों वाले वस्त्र पहर। लेकिन मुझे तेरे रानी वानी के वस्त्र कुछ नहीं चाहिए। अरे, 2 दिन हो गए, तू नहाई नहीं है। कोई बात नहीं। नहा ले। नहीं नहाना। छी छी, बदबू आती है। आने दे। गहने वस्त्र पहर सिंगर ले, ए रा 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 रा। गहने वस्त्र पहर सिंगर ले, क्यों कर री हथफेरी? वस्त्र गहनों का लोभ दिखा क्यों घालण लाग्या फेरी? वस्त्र गहनों का लोभ देके घालण लाग्या फेरी। हो। क्या तुम्हें जरा सी भी शर्म हया आती है? कैसी शर्म? कि तुम एक राजा होके ऐसे काम कर रहे हो? इतना परोपकार का काम कर रहा हूँ। ये परोपकार का काम है? एक गरीब स्त्री को अमीर बना रहा हूँ। ओहो, तुम्हारी आंखों में जरा सी भी शर्म नहीं रही? अरे, तू तो मेरी नौकरानी बनने के लायक भी नहीं है, औकात में। तो फिर तने धोखा क्यों करा अपने दोस्त के साथ? कैसा दोस्त? अच्छा। कैसा दोस्त? कैसा दोस्त? मेरी तो दोस्ती तेरे से है। अच्छा। अब तुझसे दोस्ती है तो तू दोस्ती का फर्ज निभा। लेकिन मैं तुझसे दोस्ती क्या, मैं तो तेरी शकल भी देखना नहीं चाहती। हाय हाय। हाँ। क्यों भाग ने फोड़ रही है? देख, क्यों भाग ने फोड़ रही है? तेरे साथ ब्याह करके भाग फूट जाएंगे मेरे। तेरे को रानी बनाने के लिए मैंने। अच्छा। तू पहले नहा के आ। मैं नहाऊंगी नहीं। मैं देखना चाहता हूँ तू कैसे नहाती है। मैं कतई नहीं नहाऊंगी, ऐसे ही रहूंगी बदबू में। नहा धो के सिंगार बना ले, नहा धो के सिंगार बना ले। चौपड़ सार, फिर चौपड़ सार खिलाइए। चौपड़ नै, भोग पर इस चौपड़ नै तू मतना हाथ लगाइए। फूक परे इस चौपड़ नै तू मतना हाथ लगाइए। ओए राणी बणन तै नाटै सै, तन्नै इसी बात ना चाहिए। राजा हो के अनरीति करै, रैयत तै शरमाइए। राजा हो के अनरीति करै, रैयत तै शरमाइए। राजा होके अनरीति करे। हाँ, रैयत तै शरमाइए। रैयत का मतलब? मतलब जो तेरी ये रियासत है। इस रियासत तै शरमाइए। शर्म कर कुछ। रियासत की तो शर्म करता हूँ। अच्छा। पर तेरी भी करूँ के बुआ? मेरी भी शर्म कर, इस रियासत की भी शर्म कर। इब तू रियासत, इब तू रैयत, मेरी कोन्या रहरी। अच्छा। ओ इब तू रैयत कोन्या रहरी, इब तू रैयत कोन्या रहरी। मेरी राणी का हक लेरी। बेशक तै मेरी जान काढ़, क्यों इस दुख में मैं गेरी। बेशक तै मेरी जान काढ़, क्यों रे इस दुख में मैं गेरी। हमारे रणधीर सरपंच जी बुड़ीन गांव से आए हैं, मेरा बड़ा अच्छा कार्यक्रम कराया। मुझसे मिल लो आके, दूर से अच्छा नहीं लगता। 100 रुपए भिजवाए, नजदीक होते तो मैं 500 ले लेता आपसे। आ जाइए, नहीं लूंगा। धन्यवाद भाई साहब। अगर तूने मेरी बात नहीं मानी, अच्छा। तो मैं तेरे साथ बहुत बदसलूकी करूंगा। क्या करोगे? तुझे 20 दिन तक खाने को रोटी नहीं दूंगा। कोई बात नहीं। मर जाएगी सड़ के। अरे मरने दे, तुझसे तो अच्छा है कि मैं मर जाऊं, पर तुझसे शादी नहीं करूंगी मैं। सच में कह रही? हाँ, सच में कह रही हूँ। मुझे पता नहीं था कि तूने धोखे से मेरे बंजारे को दावत पर बुलाया। अगर मुझे पता होता ना, तो बंजारा और मैं हरगिज नहीं आते तेरे यहाँ। अरे क्या है बंजारे के पास जो मेरे पास नहीं है? तेरे पास नहीं है कुछ भी। बंजारे से ज्यादा ही मिलेगा कुछ ना कुछ। नहीं। कम नहीं मिलेगा। नहीं, मुझे सिर्फ अपना बंजारा चाहिए और कुछ नहीं चाहिए। मर चुका होगा बंजारा अब तक तो। ऐसे नहीं मरेगा बंजारा। जब बंजारा सुबह आएगा ना, जब पता चलेगा, तू भी यहाँ से भागता पाएगा। इसे सैकड़ों बंजारे आओ, सबने मार दूंगा। अच्छा? तेरे चक्कर में। मेरे चक्कर में। और तू मन्ने नाटे है, तो तेरे को भी सजा दूंगा। तू देगा सजा? हाँ। दे ले जो तेरे बस की हो। लंबी जुदाई, चार दिनां दा प्यार, ओ रब्बा, बड़ी लंबी जुदाई, लंबी जुदाई। ओ भाई बंजू वाले, हाय हाय। कितना बढ़िया गाना बजाया, फिर भी नहीं मानते। नहीं मानूंगी। मेरे महल में। हाँ, तेरे महल में। मेरे महल में घिर री सै, इब कड़े भाज के जागी। भागन का के रहा, रहा जब तेरे धोखे में आगी। भागन का के रहा, रहा जब तेरे धोखे में आगी। तू जिस दिन डेरे में देखी, मन्ने जिस दिन टांडे में देखी, मन्ने तेरी सूरत भागी। तन्ने अपना मतलब काढ़ लिया, पर चोट गैर के लागी। अपना मतलब काढ़ लिया, पर चोट गैर के इस बंजारी को जाने दे। ना, तेरे लिए मैं मर भी सकता हूँ और मार भी सकता हूँ, नहीं जाण दूँ। जाने नहीं देगा। तू के करेगी फिर? मैं अपने बंजारे के पास जाऊंगी। कैसे चली जाएगी? महल के चारों तरफ पहरा है, सारे दरवाजे बंद है। इसलिए तो तुझे कहती हूँ, तू आदेश दे और मुझे यहाँ से जाने दे। मैं आदेश नहीं दूंगा। नहीं देगा? नहीं दूंगा। नहीं देगा? मैं तब आदेश दे सकता हूँ जब तू मेरी बात मान ले। लेकिन मैं तेरी बात नहीं मानूंगी। 100 रुपए का इनाम बहादुर सिंह जोगिया की ढाणी, पहले 200, 100 और 300 रुपए दिए, धन्यवाद। सज्जनों, घिर जाती है, परेशान हो जाती है सोरठ, थोड़ा सा दिमाग लगाती है। बल से कुछ नहीं होगा, छल करना पड़ेगा। और ये कह देती है, प्रेमी दोस्तों, सोरठ कहती है कि राजा साहब, मैं पतिव्रता नारी हूं, आप मुझे हाथ मत लगाइए। अगर आप मुझे अपनी रानी बनाना चाहते हैं तो मुझे एक मौका दीजिए। राजा रोड़ खुश हो जाता है कि भाई, बात बनेगी तेरी। न्यू बोली कि मुझे 30 दिन का, एक महीने का टाइम दो, अगर बणजारा में आज संग होगी तो मन्ने छुटा के आड़े ते लेके चले जांगे, मेरा सती धर्म बना रहेगा। और अगर बणजारे पे मैं ना छुटाई गई तो 30 दिन ते अगले दिन, 31वें दिन आप मेरे से शादी कर लेना, मैं आपकी हो जाऊंगी। बोला, ठीक है, 30 दिन की मोहलत दे सकता हूं, बोल। ठीक है, आप मुझे 30 दिन की मोहलत दे दीजिए, उसके बाद जैसा आप कहोगे ऐसा मैं आपका बात मानूंगी। मेरा बात मानेगी? तो ठीक है। आपकी बात मानूंगी। मैं 30 दिन का टाइम देता हूँ। जी। लेकिन एक काम तो तन्ने अभी करना पड़ेगा। वो क्या? एक बे मुंह ते। क्या? यो काम नाटी है ना? बताइए पहले। हा, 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 बड़ा सुंदर हंसता है। अरे एक बे मुंह ते पिया कह दे। ऐसा नहीं होगा, ऐसा तो बिल्कुल भी नहीं होगा। ये होगा तो 30 दिन के बाद ही होगा। अरे तो एक बार कह दे पिया जी, पति जी, मैं राजी हो जाऊंगा। मैं क्यों कह दे? एक महीने को रिचार्ज हो जाऊंगा मैं। क्यों कह दे? अभी हमें तुझे रिचार्ज करना नहीं है। मेरे पे ना रुक्या जा। ना, रुकना पड़ेगा। अरे एक बे मुंह ते राजा कह दे। कह दे, राजा तो कह सके। ना कह सके। वो वाला राजा। नहीं कह सकती। एक बे मुंह ते पिया कह दे, एक बे मुंह ते पिया कह दे। मेरा पेटा सा भर जागा। तड़के आवे बणजारा तू, राज छोड़ के भग जागा। तड़के आवे बणजारा तू, राज छोड़ के भग जागा। तन्ने के ला लिया बणजारा यो? जब बणजारा आएगा ना, हाँ। तो तू राज ही छोड़ के भग जाएगा। उके तोप लगा के। तू। उसके। तू मरेगा। पूरी दुनिया में तोप ही मेरे धोरे है। मेरे झोले। राजा रोड़ के पास ही थी तोप उस टाइम, जब भी तो खंगार भी डरे था। हाँ। तोप लगा के उड़ा दूंगा, बादल की ज्यूं उड़ जागा। बेईमान के शर्म नहीं पर शर्मदार के मर जागा। बेईमान के शर्म नहीं पर शर्मदार के मर जागा। अरे लख्मीचंद की बात मान ले दादा, लख्मीचंद की बात मान ले, लख्मीचंद की बात मान ले। छोड़ दिए हथ फेरी। बणजारा जिब आवे कर दे दिन की रात अंधेरी। बणजारा जब आवे कर दे दिन की रात अंधेरी। ए चौपड़ सार खिला दे सोरठ रानी बन के मेरी। तू बेईमान लुगाणा से, मैं बहू बनूं ना तेरी। तू बेईमान लुगाणा से, मैं बहू बनूं ना तेरी। अरे बीजा जाके ला दे ने, एक प्यार की बहू। प्यार की बहू। अरे राजा रोड ने खोस लई मेरे यार की बहू, मेरे यार की बहू। अरे पीछा जाके ल्या दे मेरे यार की बहू। राजा रोड ने खोस लई मेरे यार की बहू, मेरे यार की बहू। अरे पीछा जाके ल्या दे मेरे प्यार की बहू। राजा रोड ने खोस लई मेरे यार की बहू, मेरे यार की बहू। अरे बीजा। हाँ मामा। बीजा जाके ला दे ने एक प्यार की बहू। राजा रोड ने खोस ली तेरे यार की बहू। मेरे यार की बहू खोस ली। फिर खोस ली तो खोस ली, तू क्यों दुखी हो रहा है? के हो गया, किसने खोस ली? राजा रोड। अच्छा। सै वो सब राजा में नालायक। अच्छा। उसकी तो दूर दूर तक धाक। उसकी तो दूर दूर तक धाक। अरे हंगा करके राख इज्जत, हंगा करके राख इज्जत दार की बहू। राजा रोड ने खोस लई मेरे यार की बहू, मेरे यार की बहू। फिर मामा एक बात बता, जब वो सब राजा में नालायक है और उसकी धाक भी दूर दूर तक, उस धोरै तेरा यार टिंडे लेण गया था, के लेण गया था? देख, कोई काम तो बल का हो, हाँ। और कोई छल का। अच्छा। राजा रोड के पास तोप है, तोप। तोप, वो तो यहाँ किसी राजा के पास नहीं है। हाँ। अगर उसने तोप म्हारे कने करके चला दी, तो मेरी रियासत को उड़ा सकता है। पूरा राजपाट ही तहस नहस है फिर तो। हाँ, अरे भाणजे। हाँ। मुझे विश्वास है, बल से नहीं लेकिन छल से तेरे तै बड़ा छलिया कोई कोना। और जो तू इस काम ने करे, हाँ। तो बेटा रे, मेरी इज्जत रह जा। ठीक। अरे यो सै तेरे लायक काम, तन्ने तो मैं दूंगा बहुत इनाम। तन्ने तो मैं दूंगा बहुत इनाम। अरे भाणजे। हाँ। सै सोरठ उसका नाम, सोरठ उसका नाम, सै दिलदार की बहू। राजा रोड ने खोस लई मेरे यार की बहू, मेरे यार की बहू। अरे मन्ने न्यू लाचारी होगी, मेरे यार की किस्मत पड़ के सोगी। तेरे यार की किस्मत पड़ के सोगी। अरे देखण जोगी शोभा होगी, देखण जोगी शोभा होगी। घर बार की बहू। राजा रोड ने खोस लई मेरे यार की बहू, मेरे यार की बहू। अरे बीजा जाके ला दे मेरे यार की बहू। राजा रोड ने खोस लई मेरे यार की बहू, मेरे यार की बहू। अरे गुरु मान सिंह ढंग बता गया, लख्मीचंद चरण में शीश झुका गया। अरे ओ रे लख्मीचंद यो शीश झुका गया। अरे भूल में धोखा खा गया थी, भूल में धोखा खा गया थी, हुशियार की बहू। राजा रोड ने खोस लई मेरे यार की बहू। मेरे यार की बहू। अरे बीच